सब मन के जोहार। आज हमनी मन से, हृदय से, दिमाग से दुखित तो आही और दुख लगबे करी, काहे कि हमनी अपन भगवान के हेराई दिली, अपन सर मिस्टर प्रदीप नाग के हेराई दिली, जे हमनी के रास्ता दिखालक, बहुत कुछ हमनी के दिलक, बहुत कुछ हमनी के बीच में अनलक और आज बहुत कुछ करने वाला रहे, लेकिन बीच में हमनी के छोड़ के चल गेलक। और सर के हेराय के मेन उद्देश्य हेटा लगे, हमनी के छोटो मोटो गलती के चलते हमनी के सर आज हमनी के बीच में से चल गेलक। और वो छोटो मोटो गलती का है के आज हमनी राजनीतिक क्षेत्रों में हमनी के सर के हमनी सौंप दिली, पॉलिटिकल के हाथ में हमनी के सर के सौंप दिली। आज अगर हमनी अपन पॉकेट से 2 टका डोनेट करती और खुद से इलाज करती, खुद से ट्रीटमेंट करती, तो शायद सर हमनी के बीच में आज रहतक। आज बहुत सपना रहे हमनी के सर के, हमनी के अधिकार के लगिन, हमनी के मट्टी के पटा के लगिन, एसटी के लगिन, बगन हजरा के लगिन, बहुत कुछ के सपना रहे हमनी के सर के। लेकिन आज हमनी के सर सब कुछ अधूरा करके चल गेलक, हमनी के गलती के चलते, हमनी के छोटो मोटो गलती के चलते। आज हमनी 2 टका देख के लगिन कंजूसी करीला। हमनी अपन जाइत में अपन घर से निकले के लगिन हमनी कठिन पैला सेकर चलते आज हमनी के सर हमनी के बीच में नहीं खे। भगवान रकम सर, भगवान रकम लीडर्स, आज सबके संगे मिलजुल के रह के सबके संगे समान व्यवहार करत रहे। खुद के वो लीडर नहीं सोचत रहे। इतना बड़का लीडर होई के, ऑल असम आदिवासी के लीडर्स होई के खुद के अपने आप के वो लीडर नहीं सोचत रहे। सबके साथ मिल के रहत रहे, सबके संगे समान व्यवहार करत रहे, सबके इक्वल इक्वल सोचत रहे। लेकिन आज हमनी छोटो मोटो गलती कर ली, वो गलती के सजा आज हमनी भुगबोई। और हमनी के दुखी तो होई के है, फिर भी हमनी के थोड़ा कंट्रोल करे का है, काहे कि हमनी के जाइत के सवाल है। आज अगर हमनी खुद से टूट जबोई, भीतरे से टूट जबोई, तो हमनी के काम करे के इच्छा नहीं जाई। और हमनी के आदमी तो एने पूरा रकम आहेन, एखने জ্বলাবে হলে এখনে জুল जाए और जल्दी बुझ जाए। सेकर लगिन अपन मन के थोड़ा कंट्रोल में रखा और ज़्यादा चिंता, ज़्यादा सोचे के नहीं। हमनी के सर हमनी लगिन बहुत कुछ करके गेलक, बहुत कुछ सिखाई के गेलक हमनी के और बहुत कुछ दिखाई के गेलक। आ जे कुछ बच है, वो चीज़ के हमनी के करे के लगी आग बढ़ के। हमनी आवा सबे हर मिल के हमनी के एकता के बनाए के हमनी सर के अधूरा काम के करबोई, हमनी के यूनिटी के बनाए के लगी। नहीं तो ऐसा पॉलिटिकल पावर मन हमनी के दबाते जाए, दबाते जाए और हमनी दबते जबोई, दबते जबोई और एक दिन हेराई जबोई, जैसन आज हमनी के सर हेराई गेलक। हमनी खुद के आदिवासी सोचिला, लेकिन हमनी आगे निकल के नहीं आइला। हमनी के बीच में हमनी के तोड़को बितोड़को होइला और खुद के हमनी आदिवासी सोचिला। उ सब भुलाई जावा। अगर हमनी जे कजिया, झगड़ा, भेदा भेद ईमन करात रही, ईमन सोचत रही, उ चीज मन के भुलाई के आज सोबे हर निकल के आवा और हमनी सोबे हर एकता होबोई और हमनी के सर मिस्टर प्रदीप नाग के जितना भी अधूरा काम है, वो काम के हमनी करके प्रदीप नाग के सपना के हमनी पूरा करबोई। आज प्रदीप नाग हमनी के चेहरा दिलक। नाम देलक, जीवन दान दे है। आज हमनी ओकर सपना के पूरा करे के दरकार है। सेकर लगे राउर मन के मुझे अनुरोध करत हो कि जितना भी ऑल आसाम में आदिवासी हैं, सब मन निकल के आवा। हमनी पढ़बोय, बैठ के हमनी चिंता चर्चा करबोय और बात विचार कर के हमनी हमार जात के एकता बनाए के हमनी जितना भी हमनी के सर मिस्टर प्रदीप नाग के अधूरा काम है, वो काम मन के हमनी पूरा करबोय। तो राउर मन के का सोच है, राउर मन के का राय है, कमेंट जरूर करबा। आज हमनी के प्रदीप नाग हमनी के बहुत कुछ सिखाए के गेलक, बहुत कुछ दिखाए के गेलक और बहुत कुछ दे के गेलक। स्पेशली हमनी के परिचय दे है हमनी के सार। तो सोबार निकल के आवा, जितना भी हमनी के आसाम में आदिवासी आई, सबको मिलबो और हमनी के सार के काम जे अधूरा है, उके हमनी पूरा करबो। इतने कह के सब जन के जोहार, जय आदिवासी। प्रदीप नाथ अमर रहे, प्रदीप नाथ जिंदाबाद।